आमी हालींच पळयलां की कालूच अलिना साल्दाना रेजिग्नेशन दिलां अमित न्यूज पेड सो हेजें कितें चिंतता? हाय, रेजिग्नेशन काल तांचें आमचे कडेन आयलां. वी आर कन्सिडरींग वॉट इज टू बी डन विथ दॅट. बट खूब तेंप जालो आमी तांचो ती आमची सिनियर लिडर आशिल्ली, सो तांचे गायडन्स आमकां खूब लाभला आनी खूब लाभताय. सो आमी सदांच तांचे कडेन मागणी करताली की तुमी पार्टीक मातसो आमकां एक्स्ट्रा टायम दियात, कारण पार्टीक तो हेल्प लागतलो म्हणून. आनी प्रॉबेबली तांच्या पर्सनल रिजना खातीर तांकां तें शक्य नाशिल्लें. शी हॅज बीन टेलिंग मी फॉर पर्सनल रिजन्स आय वॉन्ट टू रिजायन सो दॅट आय कॅन डेडिकेट माय टायम टू वन कॉज दॅट इज दॅट डबल ट्रॅकिंग. आमी पार्टी तर्फे तांकां जितलो सपोर्ट जाय तितलोय दिला ते डबल ट्रॅकिंगाच्या इशून, आनी आमी अजुनूय तांकां दीत रावतले. सो शी वॉन्टेड टू डेडिकेटेड हर कंप्लीट टायम टू दॅट and she's been very categorical on that. So I said, see, somebody who wants to have certain vision for herself in a particular field, we should let her go. I mean, we wish her good luck. And I also, one thing I know for sure is that, you know, she is going to be there with us, and she has assured me that she is going to be there for guidance for all the time. So I think there is no sour feeling if she is resigned. It's for her personal reasons, and she knows her personal reasons the best. रेजिग्नेशन एक्सेप्ट बीन केला काय? अजून आमी करू ना. आय हॅव सेंट इट टू ऑर इन्फॉर्म माय पार्टी दॅट दिस इज वॉट हॅज हॅपन्ड. सो वी विल सी वॉट कॅन बी डन, वेदर शी वॉन्ट्स टू बी, आय मीन प्रायमरी मेंबरशीप रिजायन करून करपाची गरज ना. एज अ पोजिशन शी वॉज नॉट होल्डिंग एनी वीच वे, बट एज शी हॅज अश्युअर्ड अस दॅट शी इज देअर विथ द पार्टी, शी इज देअर बाय हार्ट अँड सोल विथ द पार्टी. आय थिंक यू नो समटाइम्स you have to give that space to the concerned person if they want to find that space, and I think we'll give her that space if she needs it.